इज्जत रईस इज्जत हाजिरिन दिहा 26 वन हर अळगोणमेन लिबुणु उम्मीदी बजटायको उम्मीदी नतीजाए हासिल कुर्म अळगोण में मितिबी मिसराब हिफाफा एगोतुं दिहा 26 वन हरु ESIP ಗೆ ಮಸ್ರೂತವ್ಗೆ ಗೊತ್ತುಗ ಸಾಳಿಸ್ ನುವ ಮಸ್ರೂಯೆ ಮಿದಾಯಿರಾಗ ಅಲಫೆಶಿಗೆಂದಾನೆ ಅದಿ ಮಿಹಾತನ ಫೆಶ್ಫಾವಾ ದಿಹ ಮಸ್ರೂಯೆ ಬೆಸ್ ಮಿಯಹರುಗೆ ತೆರೆಯಗ ನಿಮ್ಮಾದೆವೇನ ಅದಿ ಮಿದೆನ್ನೈಫದ ಬಿನಾ ವೆಹಿಗೆ ಮಸ್ರೂತವ್ಗೆ ಇತುರ ಶರುಯಿ ಕೋಡ್ತಕುಂದೆ ಖಿದ್ಮೆತಕಿ ಸರಕಾರುಂ ಫಶಾಫಾವಾ ಮಾಲ್ದೀವ್ಸ್ 2.0 ಗೆ ಸಿಯಾಸತ್ತಕ ಎಗ್ಗೊತವ್ ಎ ಫೆಂಬರುಗ देवे खिदमत तकन कशवर कुरमट्टक एकुदवालाफावा इस्तिराजी प्लेना एग्गोत शरुई कोर्ट डिजिटलाइज कुरुमगे मसेके हर्दना कमायको कुरिय गेंदियुम बनी हमजेहिफा अदि जमानु सुरे कुशुगे रिकॉर्डा दरिनीगे रिकॉर्ड साफ कुरुमुग मैनुअल को कुरमु अन्न मसेके एकम खास डेटा बेहे मेदवेरिको जमाना इंहमको डिपार्टमेंट ऑफ जुडिशियल एडमिनिस्ट्रेशन गे फरातु एकमुगे मसेक्के मिहारवाणी कुरिय गेंदम फशाफा मी मसेक्के निमुमु मिहारु मेनुअल को मी दे खिदमत हेदवा हैद्दुहुगे मुद्दतु एम्मे दुवहक कुरुवेಗೆಂದಾನೆ